तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगो सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे आप सब? बने बने हो नी? हम तो सब बढ़िया है, मस्त है। नवा साल ला नवा तरीका से स्टार्ट करे हन। तो अभी ठंड ला लागत है, मैं स्वेटर पहन लूँ, मतलब मोला लगत रहिस मैं दिन भर पहने हूँ आज, सो होत न बेर। तो चलो बने रहो अपन वीडियो में, वीडियो पूरा देखो, लाइक कमेंट शेयर कर दू, नवा हो तो सब्सक्राइब कर दू। मोर आवाज़ थोड़ा चेंज आता का, तो चलो बने रहो अपन। रूम से बाहर निकले तो ध्यान ध्यान लगत हे। अब वहाँ देख का है संगवारी, चलो मुँह देखे तब। संगवारी है तो ये देखा बेडशीट वाला है, तो देखा था सब झन। चाची लेके लौट रही से, इहिला ले हस वो? अच्छा है। मतलब कार्टून डिजाइन ले हस कहा था। हाँ, बने दिखत हे। त बने वाला ये डिजाइन ले ना, इसने नॉर्मल डिजाइन। त इसने डिजाइन ले, एक ठन ला ले, मतलब कि ये देखो डिजाइन अच्छी दिखत हे। नो, व्हाइट लेबे तो व्हाइट कलर में। 10 हो गई, इतना कलर है। ये दे कलर अच्छा दिख, ये अच्छा लगत हे, और वो तो ब्लैक एंड व्हाइट टाइप के। तो दोनों में, वो दोनों में देख ना, संगवारी हो। हाँ, ये दे वाला बेडशीट ला पसंद करके हम नापे ला हन गा, लेकिन अच्छा दिखत प्रिंट हरे के सही में, बिछे के बाद अच्छा दिखी। तकिया नहीं दे ना, खोल, मतलब आ जाही, आ जाही, आए दे, एक नंबर दिखत हे। धुलही त ना, नरम नहीं होही, धो फैली है नी। चल ठीक है, वो प्रिंट अच्छा रहिस हे, मतलब कि फ्लावर प्रिंट है इसमें नॉर्मल, एक नंबर दिखत हे। एक साइड दबी तब वो चल जाही, एक साइड नहीं दबी तब। ए साइड मत दबे, वो साइड पर से दबा देबे, है नी? एती एती था ठीक है। बहुत लुक है, एक ठन सोच रहे थे, मोरो का एक ठन बस से बेडशीट है, काम चलाऊ ले ले। चलो, चलो, खाना हो गया बहुत आके। चलो, ले, ये कहाँ दन, हाँ, वो लोग कहा तो रहन दन, वो कहाँ लेके बोला। बढ़िया है। ये संगवारी हो रिया है, बिस्किट ला फाड़त हे, तहन हमला दिही एक ठन। नहीं ना, कैसे लुका, देख नाम से देखे, कैसे उठ के भाग गे रे। मोबाइल के सेती भागत। हाँ। गिनत रिया। यार, गारी वारी मत दे यार, मैं वीडियो बनात हूँ। देख संगवारी, अपन भाई गारी देथे। ब्लाउज में बटन लगावत हे, त लइका परेशान करत हे। अब ये लइका ह मोर गोदी में बैठे हवय रे, चुनिया भाई हरे। चल बेटू, स्वेटर निकाल, जाबो छत, जाबो छत। स्वेटर निकाल, जाबो छत, जाबो छत, छत। जल्दी दे न दाई बिस्किट ला। चल दे, क्रीम बिस्किट हरे वो भी। अरे, अरे, मोर पैर मुड़ गे। ये सही, सही दे दी संगवारी हो रिया है बिस्किट अपन बहिनी वाला देवत। खाऊ ना रिया, रुक ना वो तोर बर तो दी। ए दे, दिही अपन बहिनी वाला। जावत हन छत, कपड़ा ना एक दू ठन छूटे ते लाहूं की के, कच्चा रिश्ता छोड़ दे रहूंगा। तो ये लइका हा पाछू पाछू संग धरत, जेती जाऊं तेती। नन तोर फूल का फूल का गाल। छवि कपड़ा मन सुखाए का जी, ये दे। ओकरे कपड़ा मन बसे। ओती थोड़ा छाया साइड हो गई रिश्ता, सुखा नहीं रहिस हे। ए, नहीं छू उसको। बरी दादी बनाई है, छोटे चाची बनाए। संझा बेरा हो गए, हमार ड्यूटी चालू हो गई। कैंडल उठाए, कैंडल मतलब मोमबत्ती नहीं भाई, ये वाला। अरे सॉरी, इस पे हाँ, तो चलो चाय बनाबो है, ठीक है। तो अब मन एकर खड़े रह जाओ, तब कैमरा खड़े कर देते हैं। गए नदिया चूड़ी खनकाए, हाँ रे गए नदिया चूड़ी खनकाए। हरे घटोला के बाटे मोटरिया। का कथे, ध्यान से सुने लगे। बैठे ही ताही। या, चाय पत्ती के डब्बा में ही मोबाइल टिका के रखे हूँ। चाय पत्ती कैसे निकालूं? है नहीं? चाय बना लेथों गा, तब दिखाऊँ आप मन ला। भेल बनाबे का? डाल ले, डाली के देख। प्याज, टमाटर, काली मिर्च। अउ? बस। महूँ मिक्स करहूँ मिक्सचर संग में, तेकर सेती निकालत हँव। मिक्सचर भी डालूँ ना? वो डालो। बस। नहीं, मजा नहीं आया ज़्यादा। ये होगे हमर नमकीन। पूछे जी नहीं हमें। बाजार जात हे त लेके ला लिही। चलो खाबो संगवारी अब, हैं। चाय नहीं है आज, मैं इसने खाऊँ। खाबे, पीबे का? मैं आँख में गाम बुक। संगवारी, अब बारी हे खाना बनाए के, यानी कि मुर्रा मिक्सचर तो खा रहे, अब खाना बनाबो त खाना खाबो संगवारी हो। हाँ, वहाँ दर्पण में देखत हँव का अपन आप ला। दाल निकाले बर हूँ मैं यहाँ, ये वाला दर्पण में। देखो, चलो, ठीक है। ये निकाल रहे मैं दाल, तो चलो अब चलथन यार। अच्छा, ये बिसना नहीं ना। अब बनाहूँ संगवारी मैं चटनी बटरा अउ टमाटर के। त वो निकाल के रखे हूँ बटरा हे मतलब। अब फटाफट से खाना बनाए के चालू करथन। चल बुआ, ला। आ, ला। चलो। चल फेंक। चल फेंक बेटू। फेंक, फेंक, फेंक। एदरे, एदरे, एदरे। फेंको, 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 फेंको। जोर से फेंक, जोर से। अरे ऊपर फेंक ना रे, मोर हाथ में मत। चलो, जोर से फेंको। ऊपर फेंको, ऊपर, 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 ऊपर फेंको, ऊपर, ऊपर। ऊपर है। ए, दई से, तब मैं फेंकूं जी से। ऐसे। लइका मन से मस्ती करे में बने लागथे रे। दे बेटा, मैं फेंकत हूँ, दे। हाल जा फेंक। ये दे, ए दे, ए दे, ए दे, ए दे। चल। यहीं पे खेलो, ठीक है? संगवारी हो, फिर बैठ गेंव मैं अपन काम बुता करे बर, यानी कि दाल चावल चढ़ाए हूँ, ओकर बाद टमाटर ला काटे हवं, अउ टमाटर काटे से पहली मैं ह मेथी, मिर्ची, प्याज ला काटत रहे हूँ, ओकर बाद टमाटर काटे हूँ, अउ बटरा ला निकाले रहे हूँ, लेकिन बटरा में बनाए के मन नहीं होत रहिस मोर, यानी कि बटरा बटरा बहुत खान भी ऐसा करके, तो फिर थोड़ा सा स्किप कर देंव, बटरा नहीं डालों ऐसे के। तो कोन कोन ला टमाटर चटनी पसंद है भाई, बटरा वाला कि बिना बटरा वाला कि शिमला वाला, जरूर से बताहू। अउ टमाटर ला छत्तीसगढ़ी में का कहिथे, यहू ला जरूर से बताहू संगवारी हो। मोला तो पता है, बट मैं पूछत हूँ, जरूर से बताहू आप मन ह। टमाटर काटत रहे हूँ कि फट से बीच में लइका आइस हवे, अउ लइका मन ला ही देखत रहे हूँ मैं ह, बाहर में खेलत रहिस ओमन ह फुग्गा ला, ओला देखत रहे हूँ, वो लड़ाई झगड़ा मत होगे क्या, अबे देखो छवि आके टपक गे, अउ वो बॉटल धर के आ रहिस हे पानी देना मम्मी से कहिके, लेकिन वो बटरा ल देखिस तहन बटरा भुला गे, अउ बटरा ल धर के रेंग दिस। तो चलो बने रहो अपना वीडियो में, आप मन कहूँ मत जाहू रेंगो मत। संगवारी हो तो ये देखो टमाटर चटनी बनत हे आज, बिना बटरा वाला बनात हे हमन, ने बटरा चटनी, बटरा वाला चटनी खा के कस कटा के। सबे में आलू बटरा, नमरकुल बटरा, गोभी बटरा, कॉमेडी बनाई नहीं एक ठन मटर मटर वाला, इसमें मटर उसमें मटर की। चलो, थोड़ा सा ना एक कन शक्कर डाले हूँ। ओकर बाद संगवारी हो, आज के दिन बाजार वाला दिन हरे, तो बाजार ले सब्जी लाय रिहिस हे, तेला तोड़त रहे हूँ, मैं दिखावत रहे हूँ। ये हरे बरबट्टी, हरा वाला बीन्स, मतलब एकदम जो एती बर मिलथे ना हरा वाला, वैसने बरबट्टी कस नहीं दिखत रहिस, ओहा बीन्स असन दिखत रहिस हे, अंग्रेजी वाला टाइप के। त फिर दोनों कोई हमन ह चकर चकर मारत गोठियावत, यानी कि एती एती गोठ ला कुछु कहीं नवा साल के एती तेती गोठ ला करत करत हमन ह तोड़त रहे हवन। अउ मैं उठ उठ के सब्जी ला, यानी कि चटनी ला खोवत रहे हवों। तो ऐसने करें संगवारी हो, तो चलो बने रहो अपन वीडियो में। संगवारी हो, त देखा हमन पापड़ ला कैसे भूंजत हन तेला। कैसे संगवारी? करके एकदम पतला हे संगवारी, ये पापड़ हे, त हमन इसे तावा में भून देथन, त मस्त टेस्ट आथे। देखो, देखो, सब वो काम हो गे, सब्जी सुधे वाला, मतलब दीदी करिस गा। तो आज के वीडियो बस इतना ही। वीडियो मस्त कर रहा त एक लाइक जरूर कर दू अउ कमेंट कर दू प्यारा प्यारा, अउ शेयर कर दू, नवा हो ते मन सब्सक्राइब कर दू, अउ जल्दी से फटाक से 60,000 सब्सक्राइबर कर देवो प्लीज। त थोड़े से रिक्वेस्ट हे, 59,000 सब्सक्राइबर हो गे, तेकर बहुत बहुत धन्यवाद। तो चलो ठीक हे, मिलबो अगला वाले वीडियो में। टाटा बाय बाय, राधे राधे, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।